आप वीडियो तो सारी देखो हो, पर चैनल ने सब्सक्राइब नहीं करते, तो मेरे मुंह कानी के देखण लाग रहे हो? नीचे यो एक काले रंग का बटन दे रखा है, इसने दबा दो, चैनल सब्सक्राइब हो जाएगा। सिंपल सी बात है। भाई, भाई रे, कड़ गए यार सारे? ये रे। भाभी। आजा, बैठ जा। राम राम। बेरा ना किन्नू तू भी सांसा नहीं लमता। बैठ जा। भाभी। के ठाए हांडे है झोले में? तन्ने बेरा कोन्या के? वो अपना छोरा नौकरी लग गया सै मेरला। अच्छा। और डिब्बा सै मिठाई का। अच्छा। आज पहली तनख्वाह मिली सै। ओहो, या तो बड़ी खुशी की बात बताई। वो तनख्वाह के नरे पीसे ले रहा, मैंने तो पहली बार देखे इसे। अच्छा। और? सरकारी नौकरी में तनख्वाह तो होए सै फेर। ये वाए बात सै अक भगवान, मैं तन्ने कहूँ, इसी इसी भगवान सबकी सुणू। हैं? मैं तो या कहूँ, हे नीले तंबू वाले, तन्ने म्हारी लाज राखी ना, इसी सबकी राख। न्यू कह्या करें, अपना भला में सबका भला। या तो सही है भाभी। ये म्हारा देख ले फिर, पढ़ाई खातर इसके बाबू ने न्यू नहीं बेरा कर्जा कित कित तै ठा रख्या है। हैं, तन्ने तो बेरा है जिसा हाथ सारे। या तो बेरा सै भाभी, हम तो गेली खेतां में काम करया करते। हैं, बेचारे। काले हाड़ कर ली कमा कमा के ना। हैं, और खेती वाई का क्या करना, खेती में तो के है, आधा तो खेती ए का लाग ज्या है, लिकड़े है जो वो साझे बांटे के किल्ले सै। भाभी, खेती की तो पूछा है ना, एक फसल के तो लाग ज्या सै, एक फसल आवे सै, वा घर में लाग ज्या सै। वा घर में लाग। हाँ, बस वो ही ढाई दाणे, कौन कहा कर लांडा तीन का बोल ना सके, बोल्या कर, बुढ़ापा में कहना भी ना हो मन्ने तो। एक बात बताऊं, बस म्हारे तो या चिंता रही जा है, यो छोरा इतना पढ़ लिख गया, अगर यो प्राइवेट तो करना कोन्या चाहता। भाभी, मत किमे कहूँ, तू ही बुरा लागे, घर नु कह दे भाई, इसी बात कह सै। इसका छोरा का लगन कोन्या, लगन की, म्हारे लग लगन थी। लगन की बात कोन्या, कोशिश तो है किन्नू सारे का करे सै, पर किते हाथ पल्ले लाग जब बना कोई बात। इब तू एक बात बता, इब इसने इतना पढ़ रहा है, इतना लिख रहा है, इब 10-10 हजार की नौकरी पर के खड़ा होया जा? भाभी, मजबूरी में तो 10,000 की नौकरी घणी हो सै, करनिया हो तो। आज 10 हैं, तड़के 15 भी हो जाएंगे, 20 भी हो जाएंगे, और ना ही करेगा तो किम्मी कोन्या हो। एक बात बता, तेरा के किमे लागता कोन्या, तू समझा के देख ले। न्यू कह्या करे, चाचे ताऊ भी अपने ही हो हैं। भाभी, या बात तो दे तेरी सही सै, वो छोरे ने तो समझा दूंगा, फिर वो छोरा तो कहना भी बेकार सै। इब तन्ने आगे बताऊंगा तो न्यू कह देगी या के कहानी बनी। क्यों, के कर दिया? वो छोरा तो मैं तो नू ही कही थी, भाई किते हांडे ना, किते काम धाम लाग ज्या, उसने मेरी कालर ए पकड़ ली थी, बता के कर ले। कालर पकड़ ली? और नू बोल्या, म्हारा घर में ना बीच किमे कह ना दिए मेरे तै, और मन्ने भाई साहब तै कह दी थी किमे बात है, भाई बीड़ी बाड़ी ले ले, सिगरेट ले ले, पी ले, छोरा नौकरी लाग गया सै, भाभी कह दिया कर खुशी में। और मेरे तो मन में काला कोन्या, देख जिब भी फिर भी मैं डिब्बा ले आया सूं, माना भाई भाभी तै ले चल, टाबर सै वो, मेरा गिलवा शिकवा कोनी उसकी। बात ना, उसके नाम की माफी मैं मांगू सूं। ना भाभी, माफी की के बात होती, मेरे तो मन में मुटाव और ना, तो मैं तो आऊँ भी कोन्या। एक तो बेरा के है, बालक है ना, देवर घणा लाग, पढ़ लिख जाए ना, और ना लागे तो देख दिमाग वो खराब रही जा है। हैं? भाभी, या बात तेरी सही है। बालक है ना, पढ़ लिख तक जे तक किते कामयाब हो जाए ना, तो बालक भी इस बात की खुशी मान्या करे। ये भी उसने सारे कही जावां हम, कदे ओका बाबू का थ्यावा है, वो समझाण लाग जा है, मेरा थ्यावा है, मैं समझाण लाग जा हूँ, वा बहू रहगी, वा समझाण लाग जा है। तो फिर एक बात बता, उसका भी तो जी है। आज तक उसने उसके धोरे बैठ के न्यू नहीं बूझी है कोई से ना, अक बेटा, तेरा न्यू क्या? हाँ, सही है भाभी, लाग जा तो देख उसका ही खुशी हो जा रे। ये म्हारला छोरा है ना, बस नाचदा हांडी जा सै। कदे मोटरसाइकिल ले रखी सही, गाड़ी लेने की कह सै, कदे उस मोटरसाइकिल नून, कदे नून रे मनु ले मेरा भाई। अक जलेबियां पे पाव उठ्या करे। और मैं तन्ने कहूँ था भाई, इसमें तेल लाग गया इतना खामखा। बोला, बाबू चिंता ना कर, ये तो बोले महीना दिन गड्डी की गड्डी आऊंगी। और बोले, गाड़ी लूंगा ना, तन्ने भी घुमा के ले आऊंगा, बाबू ने बोल्या। बढ़िया है, घूम आइयो, भगवान इसे बालक सब ने देवे। और मैं तन्ने कहूँ, उसने मेरी दुरानी ने भी ले जाया कर किते। दुरानी, दुरानी कोने भाभी, चिंता ना करे, गाड़ी लिया बस है। आप भी चालोगे रे, भाई साहब भी चालेगा, सारे उस गाड़ी में भी चालांगे। चल कोई बात ना, और मार आवांगे श्याम बाबा की धोक। भाभी, खाटू श्याम पर भी चालांगे, और मन्ने तो देवी माँ की कढ़ाई भी ओटी थी, और वैष्णो देवी चालांगे। अरे पहाड़ पूड़ तन्ने दिखाए के ले आऊंगा, तन्ने किसे पहाड़ देखे सै ना मन्ने देखे सै, आड़े खेतां में जिंदगी लिकड़ गई। चल किन्नू ठीक सै, तू गाड़ी ले लेगा, तेरी गैल्या बैठ कर चाल पड़ांगे। देवी माई तो मैं भी मांग आऊंगी, मैं भी कढ़ाई बोल आऊंगी, देखा मेरी सुन ले तो। ठीक सै भाभी, देवी माई पे भी चाल पड़िए और खाटू श्याम पे भी चाल पड़िए। और सुण्या सै खाटू श्याम तो हारे का सहारा सै, उसका दरबार में जो भी कोई जा है ना, उसकी झोली जरूर भरे सै। हम तो छोरे बाबत हार रहे हाँ, ना तो वाही बात सै। भगवान ने दो रोटी सुथरी दे रखी, हमने खा ल्यां हां अर सो जावां हां। अर मैं तो न्यू कहूँ हूँ अक बस यो छोटा मोटा कर्जा सै, फेर यो उतर जा क्यूकर। उतर जा भाभी, क्यों चिंता करे, चिंता ना करे। फिर भाई साहब कड़ै गया फिर? वो आज खेत में जा रहा सै। अच्छा। हाँ। ठीक सै तो। खुआ दूंगी तेरे भाई साहब ने, चिंता ना करे। भाभी, एक बात और कहूँ सूं, सांझ ने भाई ने ना दो एक पैग दूंगा देख खुशी में, अर भाई साहब ने रोले ना करिए देख। अच्छा, कोन्या। अरे मन्ने भी कोनी ली कदे, आज सांझ ने बैठांगे दोनों जने। चल कोई बात ना, भेज दूंगी तेरे धोरे। हाँ, भेज दिए। ठीक सै भाभी, चाल लूं। ठीक सै फिर। भगवान भी भरते ना भरे, कह्या करें भरते ना भरे, रीते ना धोरे धरे। तेरे सब क्यां की मौज थी, तो राम ने तेरा छोरा भी ला दिया। आड़े वाए बात सै, टोटे मां रड़ा रड़ करां हां, छोरा किते चेपता ना। करम सैं अपणे। ये छोरे तो हजार बन्यो गली भाई, ये छात पर चढ़ के देख ले, टपका आण लाग रहा सै। माँ। हाँ। वो मन्ने आप ते एक काम था। के काम था? पहले तू यो कर ले ना, यो काम पड़्या भरण, दो दिन हो गए इसने कूड़े ने आड़े धरे ने, ऊपर तो राम बरसण लाग रहा, तसला भरया बांस उठ जा, तन्ने कोनी दिखता है यो? माँ, यो तो गेर आऊंगी मैं, मन्ने 1000 एक रुपये चाहिए थे। के करेगी? वो थोड़ा चुटमुट का सामान खत्म हो रहा था मेरा, बिंदी बांदी कोन्या। बेबे, तेरी चुटमुट छोरा ए साधेगा, म्हारे बस का कोन्या। हम कितने के देवांगे बाण? आड़े खाला जी का घर है, वो सांस कोनी आंता बैरण। माँ, जब वो किमे कमांदा हो, तो मैं तन्ने क्यां ना कहूँ। तो कह न, कमावेगा, हैं? मैं कित तै ल्याऊंगी? मैं किस गहना धरी जाऊं कित? न्यू बता दे, घर के खर्चे काढ़ने औखे हो रहे हैं। पर माँ, इब मैं कितनी कहूँ, पाछे पड़ी रहूँ, अर जै उसने किमे उल्टी सीधी सोच ली, फिर क्यां के लागूंगी मैं? उल्टा सीधा सोचे, वो काम के बारे में क्यों ना सोचे बेबे? न्यू घर ना बस्या करते, ज्यूकर वो चाल रहा है। इन रायां पर घर उजड़्या करें, हैं? दुनिया के बालक नौकरी लाग्गे, मिठाई के डब्बे सार के घर आण लाग्गे। खून तो भतेरा जला है, पर कहते कोन्या, कहना के लाग रहा है? जिसने पड़्या खड़्या ना दिखा, उन्हें पड़्या के दिखा था। माँ, जो किस्मत में सै अगले की, वो होगा, चाहे वो कितना ही जोर लगा ले, कितने ही पाँ पीट ले। बदलो, किस्मत बदलनी अपने हाथ में हो सै। न्यू किस्मत ना बदली जाया करती। हाथ पै हाथ धर के बैठी रहेगी ना, तो रोटी भी भीतर कोन जावे, उसते भी मेहनत करनी पड़ेगी, समझगी? कड़क किस्मत का भरोसा बैठी है, अर किस्मत होगी तो मिल जाएगी, अर ना मिली तो मेरा भोभरा फोड़ के खाएगी। माँ, किमे ना किमे तो कराएंगे। फिर वो इब्बे शुरू कर दो ना, वो किमे तो किमे, हैं? क्यों तुम जीना हराम कर रहे हो? न्यू तो वाए बात सै, 100 मांगे तो उसती 100 देने पड़े, 500 मांगे तो 500 देने पड़े। बेबे, न्यू रूखां कोना लागते रुपये। इब तेरा बाप सै, खेती करे है, बचे तो बचे, ना बचे तो धेला भी ना बचे, हैं? उसके पाछे लागी रहूं मैं? अरे, इब उसकी उम्र रह रही है? अपने आप तै शरमा ल्यो और अपने आप तै काम कर ल्यो, समझाओ उसने। न्यू कर, न्यू ठाली बैठे काम कोन चालै, भरे कुएं रित जाएंगे। ठीक सै माँ, इतना कह दी ना तो कहूँगी, पर इतना ही बंदे के पाछे ना पड़्या करे जितनी तू पड़े है। पहला ही कूड़े ने गेर आ, नवाबणी, पाछे भी पड़ ली। काम की बात कह दो तै पाछे पड़ ज्या हूँ। अपनी उक्कत ना दिखे, तन्ने न्यू ना कही कि यो ढूंढ टपकण लाग रहा है, इस पै माटी चढ़ा द्यां। दोनों लोग लुगाइयां ने लहू पी रखे हैं। एक्शन। हाँ भाई। हाँ चाचा। तू कितने दिन की छुट्टी आया है? चाचा, मैं तो इब आया हूँ एक हफ्ते की छुट्टी, तन्ने बेरा ही सै। इतनी छुट्टी मिले कोनी, क्योंकि सारा काम मन्ने संभालना पड़ा कंपनी में। मन्ने तो सुण्या तू बड्डी नौकरी पर सै, के होया करे वो? मैनेजर की पोस्ट है चाचा। हाँ, वो मैनेजर, मैनेजर। हाँ। अरे, फिर तो तनखा भी घणी होगी तो भाई। तनखा चाचा, मन्ने महीने हिसाब तै कोनी, साल का पैकेज मिला है। मतलब वो साल की कट्ठी सैलरी हो एक, वो कट्ठे अकाउंट में क्रेडिट हो, मेरा महीने महीने कोई चक्कर कोनी। न्यू है, मैं 14-15 लाख रुपया पैकेज मिल जाए है। 14-15 लाख है? हाँ, साल का। हाँ भाई, इसमें तो किला हा लिया जा है। किला हा लिया जा, न्यू मान ले महीने की 1,10,000 के आसपास या 1,20,000, इतनी का एस्टिमेट सैलरी पड़ा है। भैया, तेरी नौकरी बढ़िया भाई तेरी। वाह बात है चाचा, मेहनत भी तो करी थी, कम तै कम भी न्यू मान ले +2 करे पाछा 7 साल और पढ़्या था मैं। अच्छा रे। हाँ, जिब जाके होई है, दिन रात किताबां में पढ़्या रहा मैं। फिर तो भाई खूब सुणी भाई भगवान ने तेरी तो भाई। सुणन ने वाए बात सै चाचा, तन्ने बेरा है। फिर एक बात तो सै भाई नरेंद्र। के? कोई दिन में है ना, पूरे गांव में पैसा तू ही पाओगा। वाए बात सै, इतना ही मेरे बाबू ने लगाया भी तो था, न्यू देख खर्च कितना करया था मेरे ऊपर। हाँ, या तो सही है भाई, ना तो कड़े नौकरी मिला रे। साची बताऊं चाचा, किल्ले भी गहणे टेक दिए थे मेरी पढ़ाई के चक्कर में। इब नू बताओ, मेरे बाबू की मेहनत मैं खराब क्यूकर जाण दूं? अरे सारे सोले हो जाएंगे, वो गहणे भी छूट जाएंगे। छोड़ लिवा लिए किल्ले तो। छुटवा लिए के? हाँ। और तू मोल भी ले लेगा भाई। मोल तो वही सी बात है। ना रही इतनी तो लाख रुपया, बस कसर रस है। ये तो डला मार ओड़े किल्ले हैं। ये तो सही है। भाई। राम राम। ठीक सै भाई, मैं तो जा सूं। कड़े जा चाचा, बैठ जा ना। काम याद आ गया भाई। बैठा रह। ना भाई, मैं तो जा सूं, मेरी कोनी पार पड़ेगी। और नरेंद्र? और तो भाई बस ठीक ठाक। सुणा संजय, क्यूकर आणा होया? कई दिन हो फेट्या तू भी। बस भाई, क्यूकर आ रहा था यो? किमे नहीं, तो वैसे आ गया था, बैठे थे, छुट्टी आया था काल जुगर में, तो बोल्या कितने के दिन की छुट्टी आ गया। इसका छोरा नौकरी लाग गया, घमंड हो रहा है पूरा। वो तो मन्ने दिखा बातां में, जुगर पहला बात करया करता ना, नू बात कोनी करी ने, नू तो कह्या करता के बेटा किते चिपवावै ना, नू करे ना बेटा, कोई टोहवै ना, कोई 5-10 हजार में, और आज मन्ने कोई जिक्र भी ना करया, बताई भी कोनी, एक छोरा नौकरी लाग गया। इब तो गाल में मूछां पै हाथ फेर के चल रहा है। अरे ठीक सै, कोई ना, वाए बात कह्या करे ने, जिसका भाग जाग जा है ना, वो चाल लिया करे चौड़ी छाती करके भाई। तू बता, तू क्या कर रहा है आजकल? कुछ नहीं कर रहे, बस दिन तोड़ रहे हैं जमा। दिन तोड़ रहे हैं? के बात, गाम में दिखा भी कोनी, अक घर नै पड़्या रह फिर? ना, तड़के जाऊँ भाई, लिकड़ के किते फार्म फुर्म आई तसल्ली करूँ हूँ, कदे कंपनी संपनी में इंटरव्यू दूँ हूँ, पर किते काम कोना चाल रहा। घर आ रहूँ हूँ, घर आले ताने मार रहे हैं, बाहर जाऊँ हूँ, बाहर सूत नहीं बैठ रहा काम धंधे का, बस मरणा ही पड़ेगा, इब तो ऐसा लग है। तू बावला हो रहा है के? क्यों मरणा पड़ेगा? हम मर गए के? हैं? अरे कम तै कम एक बार तो मेरा मुंह माथा फूक दे रहा कि भाई मन्ने नौकरी चाहिए है नरेंद्र, नौकरी कोनी मिल रही और कोनी मिल रही, मेरे लिए कंपनी में चिपवा दूं, कम तै कम भी पीछे से 15 पोस्ट खाली थी। भाई। इब तो ले सारे हो गए, बहाल कर लिए भाई कंपनी ने भर्ती। लेकिन मेरी बात सुन, तन्ने बताऊं, तन्ने बात बताई ते बता दूं, 20 एक दिन बाद फिर कंपनी में पोस्ट लिकड़ेंगी। अच्छा। हाँ, और तेरे कागज है ना मेरे व्हाट्सएप कर दिए, मेरे लिए कंपनी में तुक सौदा दूंगा। और रही बात, मेरी बात सुन, जो पोस्ट लिकड़ेंगी ना, अपना हाथ में ही सै, मेरे हाथ में सै। अच्छा। भाई ने बराबर में लगवाऊंगा। ठीक सै बस, यो काम कर दे, आसान हो जा नरेंद्र तेरा। बीए कर रखी होगी ना? अरे, तन्ने बेरा है ना, पढ़ाई का बीकॉम कर रखी है। अरे वाह, और भी बढ़िया सै फिर तो, सही बढ़िया काम हो गया, बीकॉम कर रखी है तो। देख, कंप्यूटर के डिप्लोमे रहे सारे। आईटीआई कर रखी, बीकॉम कर रखी, प्लस टू कर रखी। मेहनत में तो कसर कोनी छोड़ रहे, तन्ने तो सारे डिप्लोमे इकट्ठे कर रखे हैं। फिर इसा कितनी किस्मत माड़ी क्यों है तेरे, अगर वो कितने तुक्के कौन सा दान तेरा? के बताऊं, और ऊपर तै घरक्यां ने ब्याह और कर दिया, युवा और घर आली और परेशान कर रहे हैं। कोई दिक्कत कोनी, मेरे होंदे हस्ती तन्ने परेशान होने की जरूरत कोनी ब्रदर, मैं बैठ्या हूँ ना, सारे कागज मेरे धोरै भेज तू, और 20 एक दिन पाछे लिकड़ेंगी, 25 दिन पाछे लिकड़ेंगी, भाई ने मेरे लिए कंपनी में लगवा दूंगा। अच्छा। हाँ, और बता। फिर तो घरक्यां की गाल तै पैंडा छूट जा भाई। कोई दिक्कत कोनी ना। एक बात बता, इब चल हम कामयाब हो रहे हाँ, म्हारा हाथ में है, तेरे कहते यार, यार मित्र लग गए, जिंदगी सौर है, तो म्हारा के घाटा है, हमने म्हारी गोज तो देणे ने, कंपनी देगी सब किमे। ठीक बात सै भाई। और मेरी बात सुनो, और कोई भी खर्चा कोनी, रहन सहन का, खान पीन का कुछ कोनी, सारा कंपनी का है। अच्छा। काचे काटा मन को सारी सैलरी बचेगी। और रही बात और काम तो, वो है बात तन्ने बेरा है, प्राइवेट कंपनी में दो नंबर का काम तो चल रहा है, ऊपरले तो वे भाई ने मैं सिखाई दूंगा। अरे मैं ऊपरल्यां की जरूरत कोन्या। मेरी बात सुने, ऊपरले बचे ना भाई साहब, मैं नू कहूँ, सारा खर्चा बाहर का होना रहन का माणस का, और खाण पीण का हो जाए, पार्टी सार्टी सारा काढ। नरेंद्र, वा बात तेरी ठीक सै, पर बेईमान्यां पीसा फाब्या नहीं करता। मेरी बात सुने, इतना बेईमाना कोनी कहंदा, अक तम कंपनी ने गवालिया घोषित कर दियो। दिवालिया? हाँ। जो भी है, वो कोई बात कोनी। और रही बात, घरक्यां ने बता दिए, और हो सके तो मैं घरक्यां ने आऊंगा, फेट के भी जाऊंगा चाचा, ठीक सै, कई दिन हो गए। फेट जाइए तो यार, कड़े तो दो दिन का पैंडा छूटा है। कोई दिक्कत कोनी, मैं कान्ना में भी काट जाऊंगा, कोनी कहूंगा तन्ने, कोनी रोका टोकूंगा। चाह तो पी जा, जा घर ना आया हो या फिर। ना, इब तो चालूं हूँ भाई। चल रहा है। यो बैठा दिख गया था मन्ने, अंदर अंदर आ रहा है, हरीश धोरै के नू बैठा है, इस मारे आ गया था मैं तो। कोई ना, वो तो देख ले, दिखदा भी तो पीछे बाड़ के भी नहीं देखदा ना, सीधा जा सै। एक दिन इसकी मेरी झटपट हो गई थी, मेरे बाबू ने सिखाण लाग रहा था, जब धमका दिया था मैंने। यो तो इसकी आदत शुरू तै सै, एक की दो लगाणा। घर में यो तो नू ही बाट देखे, क्यूकर पतंगे लागे, क्यूकर आग लागे। हैं? कोई ना। लड़ाई करांता हांडै। मेरी बात सुन, बेशक लाग रहा छोरा नौकरी इसका, इब भाई ने बराबर में ले जाए बिठाऊंगा। और तू भी महीने के 40-45 हजार गेरेगा, जिद आपे डट जाएगा, इस साला कितने गेरता होगा, 20 हजार, 22 हजार, 25 हजार है। उस तो डेढ़ी तनख्वाह दवाऊंगा भाई ने। देखो भाई, किसी को दुआओगा। अरे कोई दिक्कत कोनी, अपना हाथ में है भैया। ठीक सै। चाह पाणी तू पी के नहीं जांदा भाई, और के करां? पड़े हैं। के करूं? क्या हो गया? किमे ना। क्यां तै भुंडा मुँह कर रही फिर? भुंडा मुँह ना करूँ तो और के करूँ? न्यू सोचा करती, माँ रुपये दे देगी। बिनती खत्म हो रही थी, किमे छुट पुट का सामान खत्म हो रहा था, रुपये मांगण गई, किमे किमे सुनाण लाग गई। डट्या ना जांता तेरे ते। अरे, 2 रुपया किते धंधा लागेगा, किते काम करेंगे, जब ले आइए, सारे शौक पूरे कर दूंगा तेरे। पर तेरा भी थम्भास कोन्या होती। सिर्फ 1000 ही रुपये तो मांगे थे। फिर 1000 रुपये थोड़े हैं के? अर साचली बात सै उनकी, कित तै ल्याऊंगे मैं? जलते बलते म्हारे तै कहेंगे, अर हम ना तो किमे काम धंधा करते, अर भी सुणे भी कोन्या के उनकी। हाँ, सही कहवै। सारा खोट मेरा ही है ना, जो इस तरियां मन्नै सुणाण लाग रहा। तेरा कोन्या कह रहा सारा खोट, सारा खोट मेरा सै अर मेरी माड़ी किस्मत का सै। न्यू कह, कम तै कम तू तो कह दे उसनै। मैं किस मुँह तै तन्नै भर भर में आके कह दूँ? अरे, मन्नै इतनी बड्डी बात भी कह दी, जब मैं उसके पाछे पड़ूंगी, तम तो पड़े हो पड़े हो, अर जब उसने किमे घाट बाध कर ली, तो मैं क्यां के लागूंगी? कोई परवाह कोन्या, बंदे नै रुपये चाहिए बस। तन्नै रुपये चाहिए, मन्नै बेच दे, तन्नै रुपये मिल जाएंगे, अर इन्नै भी मिल जाएंगे। आज के टाइम में देख लिया, कोई किसे का कोन्या, ना किसे का को माँ बाप, ना किसे का को धणी बीर। दिमाग में खराबी हो रही है के? सब पीसे के लागू हैं। आदमी धोरै दो आने हैं तो सब हैं, ना तो कोई कोन्या। तो जिंदगी जीण खातर रुपया भी बहुत जरूरी है। अपनी ख्वाहिशां नै मार मार के कत्ती रहोगे? जब तक ये परमात्मा वक्त नहीं बदलता। ये जो झुग्गी झोपड़ियां आले हैं ना, ये भी लोहा इकट्ठा कर ले हैं एक चुम्बक गेले, पूरा दिन रोड पै हांडै हैं अर सांझ नै ना कम तै कम घणे नी 800-900 रुपये ले घर नै बड़ै हैं। फिर तू के चाहवै है? मैं भी लोहा इकट्ठा करण लाग जाऊं, चुंबक लेकर, हैं? मैं न्यू ना कहती, नीत होणी चाहिए कमाण की। हाँ, मेरी नीत कोन्या, तमनै सारयां नै न्यू लागै है कि मेरी नीत हराम में आगी, पर मन्नै बेरा है ना, सारी सारी रात नींद कोन्या आंती, दिन न्यू लिकड़ जा है। मैं जब तेरे तै कमाण की कहूँ ना, तन्नै मैं भूंडी लागू हूँ। ठीक सै, मन्नै बेरा मेरे ऊपर के बीत रही है। हाँ, ठीक। सब ना अपनी दिख्या करे। माँ बाबू तन्नै तो कहवै कहवै है, गल मन्नै और कहवै है। तो तू क्यों ना कहती उसतै? एक लुगाई है ना, कुछ भी कर सकै है, ठीक? तो इतना नहीं समझा पा रही उसनै। मैं के समझाऊँ इब उननै, के कहूँ, के जवाब दूँ? माँ बाप का तो हक होया करे कहण का, वो तो कहवेंगे। अर तू मेरे ब्याही आ रही है, वो तेरे ते भी कहेंगे, अर सुणनी पड़ेगी, मजबूरी सै म्हारी। हाँ, न्यूए कह दे, अक सुणनी पड़ेगी। न्यू तो कोनी कहता कि मैं काम धंधा देख लूंगा अर कि मैं कर लूंगा 2 रुपया का काम। अगर तम ये बात ना कहो ना, इन बातां का मन्नै फिर भी बेरा है, मन्नै भी चिंता है, मेरे माँ बाप की भी अर थारी भी, अर इन जिम्मेवारियां की भी। सब किमे दिखे है मन्नै, मैं पागल कोन्या। पर मैं के करूँ, कुण से कुएं में पड़ूँ, को न्यू बता दो ना मन्नै। थोड़े तै शुरुआत होया करे, जै तन्नै 10 मिले है ना प्राइवेट कंपनी में, तो 10 से लेकर लाग जा, ठीक सै, आगे आगे के बेरा बध जा, बेरा पाटै है इस चीज का, पर ना, कुछ नहीं करना तन्नै। तू मत करे कुछ भी, अर भड़क भी मत करया कर मरे। इतना ये काम धंधा ना लागता ना, इतना थोड़ी ढंग से रह लिया कर। ये सिंगार बिना कितै नहीं तेरी पार पड़ रही। ठीक सै। ठीक सै। इन्नै भी काढ दूं, अच्छी तरह ही रह लूं। जो है वो कोई आवेगा ना घर में तो न्यू देखेगा, इनका तो छोरा है, अर या विधवा कौन सै? जब कह दी तो मेरे पे के बीतेगी? के चाहो, मैं मर जा फिर? मैं तन्नै कुछ भी कोन्या कहती, जो जी में आवै वो कर। ये भी समझ में आई सै, लोग क्यां तै नाट्या करें। अक ब्याह का वो लाडू हो है, जो खावै वो भी पछतावै अर जो ना खावै वो भी पछतावै। इतणा बाळक अपणे पायां ना खड़ा होता ना, इतणा कामयाब ना होता। उसतै पहले जब ब्याह कर दे हैं, तो ये मुसीबत झेलनी पड़े है, जो मेरे भीतर में लागण लाग रही सै। किसे तै ना कह सकता, ना को समझण नै तैयार, ना को मानण नै तैयार। तो अपनी जगह पर ठीक सै, काम तो उस टिंगर नै करणा चाहिए अर इस बहू नै कहणी चाहिए। फिर क्या है तेरे, के मतलब सै इन्नै? दिखण लाग रहे, आगा आगा काम करां हां अर इन्नै पीसे चाहिए अपने। घर का काम का फळी फोड़ कै राजी ना, बुढ़ापा आ ल्यो किसा ए, हैं? नए नए सूट सिमा द्यो इसके कितने, अर घर का काम कह दे तै। फिर इन्नै न्यू कोनी दिखदा कि नए नए सूट कित तै आवैंगे, नहीं, सिमाई भी देणी सै, लत्ता भाई भी मेरे लेणा। भामें चाहे काले चोर के तानते हों, आपां ना द्यां एक धेला भी, ना अपणा धोरै सै। सच्ची बताऊं बात, मन्ने तो सारी सारी रात नींद भी कोनी आंती, न्यू चक्कर काटती हांडी जा हूँ, क्यूकर के रहा होगा, क्यूकर के रहा होगा। इसा जुल्म नहीं करया करे जिसे ये कर रहे हैं। अरे बहू बेटे हैं, चल बेटा जिसा सै उसा सै, बहू ने तो कम तै कम न्यू सोचना चाहिए, अगले भाई मेरी सासू गैल लागी रहे है तो गैल लाग के करवा दूं, इसा हाथ ना ठाया करते। उम्र का भी थोड़ा लिहाज करया कर। बीरबानी का हक बणे है, अक मर्द माणस ने कहवे, और फिर मर्द माणस तेरी माँ, तेरी माँ का मैं आई, जब तेरी माँ तो कितना काम करवाया करती मैं। मतलब ये कोनी, मेरी माँ तो काम कोनी करया करती। माँ का अगर बड़का की तरिया, टकटेर की तरिया हांडी जाऊं। अरे मैं तो इस टिंगर ती समझाई थी माँ, 14 साल का नाल डंडा पकड़ लिया था मैंने। सवेरे जाया करता, तारे ही छाह, तारे ही छाह सांझ ने आया करता। फिर कोई मतलब ये कोनी। तारे की छाह जाया कर, तारे की छाह आया कर, जब हमारा पेट पड़ेगा। ठीक है, बड़का बाबत क्या न्यू सोचा तू, अक मन्ने ये कलाकंद खुआवेंगे, के मना करें ये? सारी उम्र मन्ने कमाणा है, कदे सुख होगा कि नहीं होगा? सुख होगा चणिया में जाके। इब जी जी करता हो, इब जाके लोट जा, और न्यू कहता हो, अगले भगवान ठाओगा, जब लोटूंगा, पर बाट देख ले। अरे बाट के देख लूं, मैं तो बाट न्यू देखूं था कि यो अपने पायां पे खड़ा हो जा, और यो कर्जा से किमे हलवा हो जा, फिर मन्ने कोनी लगता स्याणी कि यो पायां पे खड़ा होगा, यो तो न्यू सिर फोड़ेगा और खाओगा मेरा। सिर फड़वा ले, चाहे पां तड़वा ले, करणा आपां ने ए है। रो का कर ले, हंस का कर ले, ठीक है, हंस का कर लेगा, ठीक रह जाएगा। रो का करणा है तो न्यू है, सारी जिंदगी न्यू दिहाड़े पीटणे हैं ले। इस ढूंढ में सुख नाम की चीज नहीं आवेगी, ले बता दी तेरे ताई। या तो बात ठीक है स्याणी। ठीक तो मैं सारी कहूँ हूँ, पर मेरी ठीक किसे ने दिखती तो कोन्या। तेरा तो काम चल जाए है ठीक से, ठीक से कहा तै, मेरा कोन चलता। सारा दिन मन्ने तो इसी दिखा है जो जिस तरह ते कुत्ते ने ईंट दिख्या करे। फिर एक बात बता, ये बराबर का हो रहा है, इसके लठ मारदा सुथरा लागूंगा के? ना मार। लोग हंसाई होगी आड़े, लोग तो कहेंगे, अगर न्यू कहें बराबर का छोरा हो रहा है, इसका मारना रहा। अरे डाल अगर हाथ कर दे मेरे कहने, फिर क्या करूंगा? कौन सा कुआं पड़ूंगा? हूँ अपना ही गाणदारी सारी। एक जोटा है, सब मैं समझाण लाग रहा हूँ बीरबानी ने, मेरा ही समझ में कोनी तो आंदी। मैं के समझूं? तो फिर मैं के करूँ इबे? मन्ने न्यू कह राखी तू काम ना करया कर। तू मेरे गैल क्यों घुलण लाग रही है? मैं तो बाहर था, काम धंधा करके आंदे न्यू तो सै कोनी कि मैं स्याणा, ले तन्ने चाह पाणी दूंगी, रोटी टुक्का दूंगी। मेरा कोई मतलब खराब हो रहा है। तेरा दिमाग खराब हो रहा है, मन्ने कर रखा है, तेरी औलाद ने कर रखा है। हाँ, मेरी औलाद सै ना, मैं भुगत लूंगी। भुगत ले फिर। तो फिर बोल्या भी ना करता बीच में। किस गैल बोलूं और? और पड़ोसियां गैल बोलण जाऊंगा मैं? सारा तो धंधा फूकूं, हर घर आ जाऊं मेरे हाँ, मैं ना करती काम है। तो के करे फिर? बैठी थी तू आड़े। बैठी सूं ना। मुंह ना खुलवाओ मेरा। ठीक सै। ठीक सै। ये बाप लागी ठीक सै, ठीक सै करण, बस या बात रहेगी। हम घर में कलेश कर दिया, और कलेश तो टिंगर ने कर रखा था कि मैं काम धंधा कर ले तो क्या ना कहनी पड़े, क्या ना सुननी पड़े। उरे आ रे, उरे ना। के बात सै? कुछ भी ना। है? कुछ ना। कुछ कोनी? किमे काम भी कोनी करना, अर मरोड़ी भी दिखाओ तो हमें। के बात है? घणा लाट साहब लाग रहा है। मन्ने के कह दी बाबू? तन्ने नहीं कहा, तेरी बीरबानी ने कही है। उसने भी के कहा है? उसने किमे कोनी कहा, पागल है तेरी माँ। मेरी बात सुन ले, किमे काम करना सै कि नहीं करना है ना, मन्ने कोनी बेरा। इस घर में रोटी जब मिलेंगी, जब काम करेगा, नहीं कोई रोटी राटी नहीं यार, तो लिकड़। बाबू, के कहन लाग रहा, कित जाऊंगा मैं? मैं ठीक कहूँ हूँ। अरे फ्री में रोटी कोनी। कितना जागा, कितना जागा, हैं? अरे खाला जी का घर है, तू आ जाओगे, घसड़ में बड़ जाओगे क्या तबाही? माँ, न्यू मत बोला कि हम तेरी औलाद सै। हाँ, औलाद हो, न्यू तो खावा है रे। ना, इब तो बोलना सिखाओ हमने, हमने बोलना ही कोनी आंदा। बोलना की बहू सिखाओगी, यो तन्ने बोलना सिखाओगा, वो मन्ने बोलना सिखाओगी, जब हमारा बेड़ा पार होगा। मेरी बात सुने, ये चौधरी के फार्म जब भरया करे, को चवन्नी कमाण लाग जाए। अरे ये दीदरी ना काढ़े, ना आंख्या नहीं डाल काढ़ ल्याऊंगी, गोटी खेलूंगी इनके ल्या, समझ गया? कदे घणा बकवाद करता हो तू। मेरी बात सुन ले, सवेरे लिकड़ो हूँ, सब दिन उड़े खेत में रे रे मट्टी हो जाए है। तो खेत में मैं कोनी जानता। ना, तेरी जरूरत है कोनी खेत में जाण की, खेत ने मैं एकला ही संभाल लूंगा। तने किमे काम धंधा पांदा हो तो अपन कर ले, और न्यू कर घणी टाइम खराब ना करे, अपना वो बैग बुग ठा ले और लिकड़ यार, तेरी बीरबानी ने भी ले जा। सीधी बात या है, सौ की रे एक की, आड़े इस घर में भी रहण कोन्या दूं। बस। दो पैसा का रोजगार हो थारा, और तमने न्यू लागे, हाँ, माँ बाप ने हम पाल सका हाँ, तो आड़ा आ जाइयो, और ना तो भाई आड़े तो पास पकड़ो भाई। कहण का मतलब है, फ्री में रोटी कोनी। इतना भूंडा चेबड़े वर्गा मुंह ना करे, समझ गई? हम कित्ते कोनी जां, यो घर म्हारा ही है। अच्छा? दस तेरा? जाना सै तम जाओ। क्यों दस तेरा? यो घर तेरा है? तेरा घर है? के कहा है? माँ। घर तेरा है? कर रखा है, समझ गया? या आड़ू ए काले कर लिए हमने। जमीन जमीन थी दादा लाई, सारा बणा रख्या है मेहनत करके। कदे घणा एक्टिंग करता है, ये घर मेरा सै, मैं कोनी जाऊं एड़ी ते। ना, तो न्यू कहण रहे, यो घर मेरा है, तो इस घर की जिम्मेवारी भी ठाया कर। तो ठाण लाग रहा। के ठावा है? के करया तने? के, क्या तो सांसा भर रही है, खा गई हमने डाणी। या इसकी मेर में बोलती होगी, बढ़िया जितनी ए मेर आ, उतनी काम की भी कहा करे। तो काम ना मिल रहा बाबू, के इतना के करूं मैं? फिर ना मिले, मेरे ऊपर स्यान करे है, हैं? मैं जाऊंगा उड़ै फार्म भरने। करणिया तो वो होगी, अक लाख रुपया की नौकरी तो मिलना कोन्या, 10,000 की तू करा कोन्या, क्यों तेरे शर्म के झंडे टंग रहे हैं? हमने नहीं बेरा, बालक कमा के खाओगा ना, वो 5,000 ने भी कोन छोड़े, 8,000 ने भी कोन छोड़े, इसी तरह फीस कोन लाग रही, पढ़ पढ़ रहा है फालतू। जिसका लगन होगी ना वो कमाओगा, इन्हें तो फ्री में मिला खाणा ना, सवेरे खा के हो गए, काम म्हारे पर बनता ना हो, इसी तिसी करके धर रखी है। या ढींडा है, या के मगा हाथ लांती ना, क्या है, अच्छा कर लिया करती, या करना छोड़गी। क्यों? सासू जवान पड़ी सै, के बिगड़ रहा है, के हाड बांगा हो रहा है? करेगी तो या करेगी, रोटी पोगी तो या पोगी, लत्ते धोगी तो या धोगी। क्यों? नौकर ला रखी हूँ तमने? बोलता कोनी, चुप क्यों खड़्या है? एक जोटा है, मेरी बीरबानी ने कह, मेरी बीरबानी ने कह। मेरी बात सुन ले जरा, आ धोली है, अपना ठाके बोरिया बिस्तर लेके डाल दे। मेरी बात सुने। हाँ। यो छोरा मानना कोन्या, ना या मानना है। ठीक है, ये होठ कितने बजा ले, इनके एक सिर पर तो जा ये बात है। भाई रे, बहुत होगी है। यो तो क्या करेगा, ना करेगा। अरे तो लिकड़ते बन। चल। चल अड़ते। लिकड़ो। चले। मामी भी आ गया, इब कित जाओगे हमें? आ गया तो आ गया, हम क्या करा? इसी तिसी कराओ। हमने क्या मतलब से? चल से। अरे संजय डट, कड़ा जा तू। राम राम चाचा। घर तक काट दिए। नरेंद्र, घर तक काट दिए मेरे माँ बाबू ने। क्या खातर काट दिए रे ये? ठीक काट दिए भाई, चारे ने ती कमांदा कोनी, के करा इसका बैठाए करना है। अरे इतना कागज भेजे तने पता ही नहीं। लाग गया चाचा यो। हैं? हाँ। क्या में लग गया? क्या में लगा था यो? मेरली कंपनी में लगवा दिया चाची मन्ने। ई ढाल का छाबड़े ठांता हांड्या करे, कितने नहीं कंपनी और वो भी चोरी तै। हाँ। चोरी तै क्यों काका? बीकॉम कर रखी है, सारे कागज भेजे थे, कागज लगवा के ओरिजिनल काम करवाया, चोरी तै क्यों लगेगा? रुपये 55,000 सैलरी लगी फर्स्ट टाइम में। शाना, के कहवे है यो? ठीक है। 55,000। अरे सच कह तू? चाचा, एक बताओ ना, ओड़ बड़ा हो के मैं झूठ क्यों बोलूंगा? अरे तने इस बात का बेरा था? हाँ माँ। फिर म्हारती कोनी बताई? म्हारती क्या तने बताई तने? हम किमे कोन लागते तेरे? हैं? अक इतना बकवाना जरूरी था तने? न्यू भी कह सका था मैं लग गया। मैं न्यू सोचू था माँ, जिस दिन बेरा लगेगा उस दिन बता दूंगा। अच्छा भाई, आज मना ना तू, तो घर तक काट दे रही है। फिर काट दिया तो चले जा है। 55,000 रुपये मिल रहे हैं, दोनों लोग लुगाई खा भी ले हैं और जमा भी कर ले हैं। माँ बाप की क्या हत्या करी है इनने? सही बात है। हैं? यो आड़े भी आपा पुखा दिखा गया, इसने आड़े भी माँ बाप के बारे में ना सोची। अरे। कम तै कम इब तो मुंह माथा फूक सकता है भाई, न्यू न्यू कागज दे रखे ना, इस तै 1 घंटे के भौंकण लाग रहे हम। यो म्हारी जुबान बंद करके न्यू भी कह दिया, माँ मत ना कहो मन्ने, मैं नौकरी लाग गया। हाँ, मैंने फार्म भेज रखे। पर नहीं, जाओ भाई, तम छक रहे हो ना म्हारे तै। आज बेरा लाग गया था माँ मन्ने। हाँ, तो तम छक लिए। बेरा लाग भी गया था। हाँ, लाग गया था जब तक म्हारे तै ना बताई। पागल, तन्ने मन्ने बेरा पड़ जाए ना, रोक नहीं लिया आपा। ये जाना है चाहो तो मेरे ख्याल में। ठीक है बेटा, छोड़ के जा। भाई, तम म्हारे तै छक लिए। हाँ। बेबे, अपना बोरिया बिस्तर बांध और जाओ। कित्ते कमाओ, कित्ते खाओ, म्हारे लेखे तै। हैं? म्हारे तै जे जड़ा रहोगे, उड़े भी शांति है। माँ, थारे तै नहीं, इनने मेरे ते भी कोना बताई थी। माँ, किसे तै ना बताई थी, मैंने सोचा था जिस दिन ज्वाइनिंग करूंगा उस दिन बताऊंगा। इतनी ज्वाइनिंग गेट तै बाहर हो है, जब कित जाए, हैं? बेटा। अरे किमे सीख ले, जितना ऊंट बड्डा हो रहा है ना, ऊंट जितना अक्कल ना हो उतनी, अक्कल गोड्डा में ले रहा है, समझ गया? लंबा ठाडा होया तर पड्डा तो किमे ना होता। दुनियादारी देखनी पड़ा है, सीखना पड़ा है दुनियादारी के बारे में। सैनी, मैं बताऊं तन्ने, इसने क्या तो कोनी बताई, इसने फार्म घणे भरे थे, यो किते कामयाब कोनी होता, यो डर रहा था कदे आड़े भी कामयाबी ना मिले। इसने भरोसा कोनी तू सै ना, इन्हें दाबण की कोशिश ना कर। दाबण की कोशिश कोनी करदा। कई बार बालक न्यू रह जा है, अगर भाई तू कामयाब दाम हो जाएगा ना, जब ये बताऊंगा। ठीक। और बेटा, चल भाई संजय, हैं? चल भाई। चल भाई। बता। ये बात सही भी है, हैं? बताया करे बेटा। चलो। भीतर हो ले बे। आजा। चलो भीतर, चलो बेटा। देख लो भाई, इसी औलाद हूँ, हैं? के समझा दिया इनने? और वो भाई, वो हमारा थूक सूख गया। और जै एक बार भी न्यू डा ठा दे है, अक माँ मैं लग गया, तो के जुल्म हो था? माँ बाप की आत्मा तृप्त हो जाए, हैं? हम भा भा ना बोला है, इसा जुल्म नहीं करना चाहिए। और ये माँ बाप हो है ना, ये इन बड़का के बारे में सोचा है, और इन्हें कुछ ना चंदा। और दूसरी बात यह है भाई, जिंदगी बोझ न्यूए हो जाए है, अब कोई काम धंधा नहीं मिलर नहीं करे, कई बालकां ने तो काम मिलदा कोनी, वे करदे कोनी, अर कई बालकां ने काम मिल ज्या है तो वे कामयाब हो ज्या हैं। तो कामयाब होणा अच्छी बात है, धक्के खाणा बुरी बात है। इस स्टोरी तै घणी नहीं, थोड़ी बहुत शिक्षा जरूर लोगे। इसे के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम। सुनो रे, वीडियो देख ली, स्वाद आए होंगे। एक बढ़िया कमेंट भी लिख द्यो, लाइक भी कर द्यो, शेयर भी कर द्यो। मेरे यार, ये कलाकार थारे खातिर तो वीडियो बनावें सैं, अर तम लाइक और शेयर नहीं करोगे तो फिर किस तरह बनावेंगे? इनका मनोबल बढ़ जाएगा। कर दे दबा के शेयर। राम राम।